सकत हव, आज नामांकन के शुरुआत हमर कांग्रेस पार्टी के ओर से होय, कांकेर हमन गे रहेन, तीन प्रत्याशी के नामांकन उहाँ होइस हे, चार प्रत्याशी के नामांकन आज राजनांदगांव जिला में। अउ बहुत उत्साह में अकाल की स्थिति में इहाँ के आदमी मन पलायन करय। वो दिन ल भी याद करव, जब राजनांदगांव में छोटे से आंखी के दवाई डाले से खोड़वा कांड हो जात रहिस हे, वो दिन ल भी याद करव कि छोटे से नसबंदी में, ऑपरेशन में बेटी माई मन के मौत हो जात रहिस हे, वो दिन ल याद करव कि रमन सिंह के राज में हमर बेटी माई मन के गर्भाशय ल निकाल ले जात रहिस हे। चार पांच-पांच ठक, अउ जरूरतमंद कर एक ठक नहीं रहत रहिस हे। चाउर ल तक खा गे रमन सिंह, धान ल तक खा गे, कवर्धा में भाटापारा लगा सैकड़ों करोड़ के धान के घोटाला राज में होत रहिस हे। गरीब अउ गरीब होत रहिस हे, अउ ओकर चंद जे साथी मन हे, तेन खूब पैसा वाला होत। आज स्थिति बदले हे। काकर नामांकन में आय रहिस हे, जे 15 साल छत्तीसगढ़ लूटे रहिस हे, सबसे बड़े भ्रष्टाचारी के नामांकन में अमित शाह खुद आय रहिस हे। वो दिन भी आप देखे, इही नांदगांव आके रमन सिंह कहे रहिस हे कि हर साल मैं बोनस दूं, 300 रुपया दूं। लेकिन आप याद करो कि चुनाव साल में बोनस और 3 साल बोनस। बारी मारे, गृह मंत्री लबारी मारत हे, प्रधानमंत्री लबारी मारत हे, रमन सिंह के बोलती बंद। अरे, डबल इंजन के सरकार रहिस हे 2014 में, इहाँ मुख्यमंत्री रमन सिंह रहिस हे, केंद्र में मोदी जी प्रधानमंत्री रहिस हे, अउ वही साल आप याद करो, फैसला करे रहिस हे। डबल इंजन के सरकार, जेन धान खरीदी हर साल कम होत रहिस हे, जब मनमोहन सिंह जी थे, एक बार मनमोहन सिंह 80 लाख कुंटल के, अउ ओकर बाद 2017 में घटत घटत 56 लाख हो गे। डबल इंजन के सरकार में किसान ला फायदा नहीं। वाले हैं माताओं, जिनको देखने के लिए, जिनको सुनने के लिए। मैं मंच के माध्यम से कहत हंव, मोदी जी ल मैं चिट्ठी लिखेंव, अरे बोनस दे के ते अनुमति दे दे, रमन सिंह जेन 2 साल के बोनस नहीं दे किसान ला, वो कांग्रेस की सरकार दी। पैसा वाला नहीं देना है। धान खरीदी हमन करत हन, सोसाइटी हमन चलात हन, धान खरीदी केंद्र हमन बढ़ात हन, 3 दिन के अंदर में भुगतान होत हे। सुरता करो रमन सिंह के राज में कभू बारदाना नहीं मिले, कभू टोकन नहीं मिले, कभू तौलाई नहीं हो, 8-8 दिन ले धान के रखवारी करत हे। आज आप सबके आशीर्वाद से 2018 में जब कांग्रेस के सरकार बनिस, पार्टी राहुल गांधी जी मोला अध्यक्ष बनाइस, मुख्यमंत्री बनाइस, अउ वो समय धान खरीदी पहली साल 82 लाख मीट्रिक टन, दूसरा साल 92 लाख मीट्रिक टन, तीसरा साल 107 लाख मीट्रिक टन, ये साल 107 लाख होइस। अभी 20 क्विंटल खरीदे के फैसला करेन, जाही 130 लाख मीट्रिक टन। पैसा के व्यवस्था कर देन, बारदाना के व्यवस्था कर देन, कैबिनेट में फैसला कर देन, मार्केट के अंदर हजारों करोड़ रुपया हमन स्वीकृति कर देन। ये मन कथे चाउर ला हमन तो धान ला हमन खरीदथन, चाउर ला खरीद नहीं सकत हस। 86 लाख से 61 लाख कर देथन, कितना पैसा हमन देथन। कोई नहीं करत हे। अउ ओमन जानत हे कि छत्तीसगढ़ में ये सरकार किसान के सरकार हे, मजदूर के सरकार हे, दीदी बहिनी मन के सरकार हे, नौजवान मन के सरकार हे, ओकर मन के दाल गलने वाला नहीं हे। काबर के रमन सिंह ह महिला मन ला ठगिस, नौजवान मन ला ठगिस, किसान ला ठगिस, मजदूर ला ठगिस, आदिवासी ला ठगिस, सब ला ठगिस। ऐसा कोई सगा नहीं जिसको इन्होंने ठगा नहीं। का करही किसान बर, एला नहीं बोले, मजदूर बर का करही, तेला नहीं बोले, महिला नौजवान बर का करही, तेला नहीं बोले। काबर के ओकर तो दिल दिमाग में अडानी बसे। जेन करना है अडानी बर करना है। खदान ला अडानी दे दो, फैक्ट्री ला अडानी दे दो, लोहा खदान ला अडानी, कोयला खदान ला अडानी, सब ला अडानी बर। सुशील आनंद शुक्ला हमारा मीडिया देखता है। 73 लाख परिवार ला राशन कार्ड देन, आज कोनो परिवार नहीं कह सके मोर कर राशन कार्ड नहीं है, चाहे एपीएल हो चाहे बीपीएल हो, सब पर राशन कार्ड। पर वो 35 के जगह 7 हो गई। बिजली बिल रमन सिंह के बढ़े रहिसे, हमर में नहीं बढ़े, बल्कि 400 यूनिट आधा होए। करेन 1 नवंबर के 20 क्विंटल धान खरीदे हुई, ये रमन सिंह फिर लौट के आ गए तो 10 क्विंटल हो गए। अरे मन कहा थे हमन खरीदन, बनारस में प्रधानमंत्री जी के निर्वाचन क्षेत्र में 1200 रुपये काबर किसान धान बेचत। ओकर बाद भी आज झूठ बोले बर, मतलब छत्तीसगढ़ के आदमी का समझते हो? अरे हमन भोला भाला, सीधा साधा, बेवकूफ नहीं है। छत्तीसगढ़ के किसान एक बार ठगा गे, दो बार ठगा गे, बार बार थोड़ी ठगाएंगे। हाँ, वहीं पर